जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज आप मन ला देखे बर मिलही हमर मन के खेत, गांव के वीडियो में। तो अभी हमन जात हन, खेत जात हन संगवारी हो, काम करे बर नहीं जात हन, घूमे ल जात हन, है ना। तो काबर कि मैं ह खेत ला देखे नहीं हौं, और आज अम्मा पापा मन गे हेबे दवाई डाले बर खेत में, तो हमन भी जात हन घूमे बर ऐसी, मैं और मंदाकिनी। तो चलो फिर संगवारी हो, चलथन खेत में, मिलथन। इसके पीछे हमन के घर। हाँ। ओकर अउ अंदर में तालाब हे। ये देखो हमर गांव के तालाब, का नाम हे तालाब के? पाड़े तालाब। पाड़े तालाब, पाड़े तालाब नाम हे। का, श्याम सागर के चाहिए। श्याम सागर। हाँ। हाँ। ए तालाब में हमेशा पानी भरे रहिथे, है ना, एकदम। तब एती देखो संगवारी हो, एती पूरा खेत ही खेत हवय, है ना। हमर मन के खेत ओ दे हे दूर में। ये तरफ घर नहीं है, पूरा खेत ही खेत दिखत हे दूर दूर तक। और वो लास्ट में है हमर खेत हा। इतना सारा पेड़ पौधा है करके। एती देखो संगवारी हो, एती हे पापा, एती हे अम्मा, चलो दिखा। आए, उल्टा उल्टा किसे बताया था? एती पापा। दूध छा रे भी। डोकरा देखना, पलट के देख। अतके बड़का हे तो हमसे देख ले रहा। बताए था। पापा ल देखो, वो देखे कि नहीं हमन ला पापा? एती पूरा खेतेच खेत हे ना सब तरफ। संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे पापा का करत हेवे, दवाई मन ला मिक्स करत हेवे खेत में छीते बर, धान मन में कीटनाशक दवाई हरे हा। आप मन ला तो पता ही होही, जेमन खेती खार वाले आदमी होही, ओमन ला पता ही होही संगवारी हो। मोर से कहीं ज़्यादा, मोला तो कुछ भी नहीं पता है सबके बारे में, थोड़ा बहुत जानता हूँ तो आप मन से शेयर करत हूँ मैं। कमेंट करके बताहू संगवारी हो, कौन कौन अपन खेत जात हो काम करे बर, है ना, रोपा लगाए बर कौन कौन जात हो, कौन कौन दवाई छींचे बर जात हो, तेला बताहू कमेंट करके, काबर कि अभी खेती किसानी के ही समय हरे, त बहुत झन मन जावत होही, है ना। एक दो झन तो कमेंट भी करे रहे हो, त बताहू जरूर कमेंट करके कौन कौन जावत हो तेला। पापा तैयार दवाई छींचे बर। संगवारी हो, एती पापा मन पूरा खेत में कंप्लीट कर डाले हे, दवाई ववाई डाल डाले हवे। अउ कांटा गड़ गे, कांटा लगा। तभे गा पापा रोज के कांटा गोभा गोभा जाथे घर, रोज सुबह खेत आथे ना, रोज मैं ओकर कांटा निकालथों संगवारी हो। आज मोरो पैर में गड़ गे। पापा मन हा। हाँ, देखे ला। काय करथो खेत में की के? चलो संगवारी हो, घूम डालेन खेत ला। अब हमन जात हन घर वापस, है ना। नया नया एक्सपीरियंस। हाँ, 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 हाँ। नवा नवा एक्सपीरियंस संगवारी हो। सांप तको देख डरेन, कांटा वो गोभा गे खेत में आए के बाद। का होगे? खोबा गे? हमन तो गोभा गे कहिथन। देखो भाभी थरहा लगावत हे। सीखत हो संगवारी हो, जिंदगी में पहली बार लगात हो, मजा आत। ऐसे लगाथे ना, नया नया चीज ट्राई करना चाहिए। एकदम वही चीज जगह कोचा मत ना, दूर दूर में लगा। हाँ। संगवारी हो, ये देखो, सावन के झूला बंधा हे एती बर। गिरबे मत। अब ओतका दूरिया चल देस त हाथे में ला ले। मैं झूलहूँ, टूट जाही, लेकिन भैया झूला झूले के मन तो लगत हे। बैठ सकत नहीं हस। कूद के बैठ ना, कूद के बैठ। तो संगवारी हो, हमन पहुंच गेन वापस घर। अम्मा पापा मन दोनों के दोनों अभी भी खेतेच में हे, थोड़ा बहुत काम बचे हे, त ओमन करके आही संगवारी हो। मोला खाना बनाना रहिसे, आधा खाना बना के गे रहेंव, सब्जी बस बनाना हे संगवारी हो। सब्जी, फुटू सब्जी बनाहा अभी मैं हा। तो चलो खाना वाना बना के मिलथव मैं आप मन से। चलो मैं दिखात हूँ आप मन ला मैं फुटू सब्जी ल कैसे बनात हूँ तेला। संगवारी हो, अभी डेली हमर घर बनत हे फुटू सब्जी, काबर कि पापा सुबह सुबह खेत जाथे त एक ठो दो ठो मिलथे तेला धर धर के आथे पापा। अउ रोज के बनात हूँ मैं ओकर बर, है ना, दितकी दितकी चटनी असन बनथे। तो चलो चलथन किचन अंदर। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे फुटू के सब्जी। छत्तीसगढ़िया आदमी मन ला बताए के जरूरत नहीं है, काबर कि छत्तीसगढ़िया मन के फेवरेट सब्जी हरे संगवारी हो ये मौसम के। अउ बरसात के ही मौसम में मिलथे एहा खास करके, बाकी मौसम में भी मिलथे, लेकिन मशरूम वो अलग ही टेस्ट रहिथे संगवारी हो ओकर, एकर टेस्ट में ओकर टेस्ट में बहुत अंतर। तो मैं आज फुटू ला जो है मसूर डाल के बनाहूँ संगवारी हो, काबर कि बहुत थोड़ा से है, तो मसूर डालहूँ तो थोड़ा ज़्यादा हो जाही एकर क्वांटिटी। और यहाँ पे प्याज और मिर्ची भी काट के रख लिया मैं हा। तो चलो फिर मैं बनात हूँ, बनाए के बाद सीधा मिलता हूँ आप मन से संगवारी हो। लेट हो गए, जल्दी खाना बनाना है आज। तो संगवारी हो, मैं सब्जी बनात बनात अपन पति वाला याद ही करत रहेंव कि ओकर फोन भी आगे। हमेशा ही ऐसे होथे संगवारी हो कि जब भी मैं ओला याद करथों और ओकर कॉल आ जाथे, तो मैं फिर थोड़ा देर बात करे हूँ ओकर से। तो चलो फिर आप मन म्यूजिक के साथ वीडियो में बने रहो संगवारी हो और एंजॉय करो। संगवारी हो, शाम हो चुके हे, शाम के बज गए 6। और आज के दिन कैसे बीतिस आप मन देखे हो, है ना। खेत गे रहेन, बहुत एंजॉय करेन, मजा आइस संगवारी हो। पहली बार मैं अपन, हमर मन के जो खेत है वहाँ गे रहेंव, घूमे बर गे रहेंव, है ना, देखेच के नाम से गे रहेंव संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के बहुत सारा कमेंट आथे, तो एक दो कमेंट के मैं जवाब देना चाहत हूँ। आप मन मोर स्टडी के बारे में पूछे हो कि मैं कितना पढ़ाई करे हूँ करके, दीदी कितना पढ़ाई करेस करके कमेंट आहे, है ना, दो चार कमेंट पढ़े हूँ मैं, तो सोचे कि जवाब दे दों आप मन ला। तो संगवारी हो, अभी मोर पढ़ाई कंप्लीट नहीं होए है, मोर पढ़ाई अभी चलत है, मैं ये साल फाइनल ईयर में हूँ। मैं अपन पूरा पढ़ाई ला बलौदा से ही करे हूँ, अपन मायके से। तो ये फाइनल हरे, ये साल, आखिरी साल ला भी वहीं से ही करहूँ मैं, वहीं से ही एग्जाम दिलाहूँ संगवारी हो, पढ़ाई भी वहीं से करहूँ, है ना। तो आप मन ला आप मन के सवाल के जवाब मिल गए। और आप मन के और भी कमेंट आए हे संगवारी हो, आप मन ये भी कमेंट करे हो कि दीदी होम टूर के वीडियो बनाओ करके। होम टूर के वीडियो मैं बनाना चाहत हूँ संगवारी हो, बट वही मोर रूम ला मैं थोड़ा सा इंतज़ार करत हूँ, अभी थोड़ा कुछ दिन बाद बनाहूँ ऐसे करके, क्योंकि जो शादी के कुछ कुछ फोटोग्राफ्स, जो फोटो फ्रेम वगैरह हमन बनवाए हन, वो सब अभी बने नहीं हेबे। कुछ भी चीज़ अभी फोटो वगैरह रूम में लगे नहीं हेबे, फोटो फ्रेम भी लगे, ओमन भी खाली खाली है संगवारी हो। तो मोर मन नहीं करत है वही वजह से बनाए के। मैं सोचत हूँ कि थोड़ा से जो रूम है वो अच्छे से डेकोरेट हो जाए, फोटो वगैरह लग जाही फ्रेम मन ह, ओकर बाद मैं बनाहूँ करके सोचत हूँ। अभी खाली खाली का दिखाहूँ रूम में, बेड, अलमारी, ड्रेसिंग के अलावा ऐसे करके थोड़ा से रूम सजे रही तो अच्छा लगही करके संगवारी हो, ओकर वजह से मैं थोड़ा इंतज़ार करत हूँ। तो आप मन भी इंतज़ार करो, कुछ समय बाद जब फोटो फ्रेम वगैरह लग जाही अच्छे से, ओकर बाद में बनाहूँ, ठीक है ना। और संगवारी हो, आप मन ह मोर दूसरा चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लू, सीजी दिशा शॉर्ट्स करके हवय, है ना। तो वो चैनल ला मैं हा शॉर्ट वीडियो के लिए बनाए हूँ संगवारी हो। आप मन ला मोर व्लॉग वीडियो के अपडेट वगैरह भी मिल जाही वो चैनल में संगवारी हो। कई बार ऐसे होथे कि नोटिफिकेशन आथे लेकिन मिस हो जाथे हमन से, तो हमन व्लॉग ला देख नहीं पान। तो वो वाला चैनल ला भी सब्सक्राइब करे रहिहू, तो आप मन वो चैनल में नोटिफिकेशन मिल जाही आप मन ला। वो चैनल में आप मन ला ये चैनल के ब्लॉग के अपडेट मिल जाही संगवारी हो। त मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, सीजी दिशा शॉर्ट्स करके हवय संगवारी हो, है ना। और इतना ही मया दुलार और प्यार आशीर्वाद वो चैनल में देहू। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं तक रखथन। आप मन ला कैसे लगिस कमेंट में ज़रूर बताहू। अच्छा लगिस होही त लाइक ज़रूर करहू संगवारी हो, और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और बेल आइकन ला प्रेस कर लूहू, आप मन ला सबसे पहली नोटिफिकेशन मिल जाही संगवारी हो। तो चलो फिर मिलबो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।